के छियै। आ त चालिए। ये जे लगे। गोर लागे छो मित्र बाबा। खुश रह बाबू। बाबू। हाँ बाबा। महावीर जी, हे हे महावीर जी, देखा के कते व्यवहार कर रहल छे महावीर जी। आबि के प्रणाम कर लके। आहा बाबू। हाँ बाबा। जुग जुग जिया बाबू, तोहर काया अमर है बाबू। हो हो बाबू। हाँ बाबा। नहीं तू आग में सरबा बाबू, नहीं आग में जलवा, नहीं पैन में सरबा। तोहर काया अमर है बाबू। बाबू। हाँ बाबा। तोहर की नाम छे बाबू? बाबा। हाँ। हमार नाम पूछे छो? हाँ बाबू। ए हो मित्र बाबा। बाबू। हाँ। तोहर पिताजी के की नाम छिया? तोहर घर कतऽ छै? तोहर की नाम छै बाबू? हमारे जे आहा। घर ने हो मित्र जी, पटना हो सन नगरी हो गई है। लागई बाबा पटना नगर। हमारे जे तारा जी, पटना नगर होला गई। किया भगवान किया भगवान नाम लागे रणजीत जे बालक जी। हमारे जे नाम हो मित्र जी, रणजीत में कर गई है। आहा। पिता के नाम हरिया सेवा कन्हैया नाम। हमरो के नाम हो लागे रणजीता जे बालक लागे। किया हो संत हो लागे संता रणजीत ओ बालक ओ जी। बाबू। ए हो मित्र बाबा। हाँ। हमारे नाम लागे रंजित बालक। आहा। हमरे पिता के नाम हरिडोम सेवक। आहा। आ हमारे घर पटनापुर नगरी लागे। बाबू। हाँ बाबा। रंजीत। हाँ। ए, ए, हो बाबू, तोरा द्वार पर बाबू गुरु महाराज बहुत देर से बैठल है बाबू। ए, ए, हो बाबू रंजीत। हाँ मित्र बाबा। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण अठवीं उपास तोरा द्वार पर आयल छु बाबू। ए, ए, हो बाबू। हाँ गुरु बाबा। ई ब्राह्मण बाबा आब लागे छ न बसता। ए, ए, हो बाबू, तोरा द्वार पर अगर मर जबा तोरा ब्राह्मण बद लिखता बाबू। किया बोली बोले छो गुरुजी? बाबू। हाँ। 7 दिन 7 रात के भूखल ब्राह्मण अठवीं उपास तोरा द्वार पर आबि के बैठल छै बाबू। ए हो बाबा। हाँ। अपने 7 दिन 7 रात के भूखल भी ब्राह्मण छियै। हाँ बाबू। ए यो बाबा, अपने जे जी भोजन करबै, दही चूड़ा के लाल शंकर लड्डू मिठाई अरबा मोती, जे जी भोजन करबै हमरा बताबियो। बाबू। बाबा, गोर हाथ धो के हमरा धर्म के आंगन में पैसियो। अहाँ बताबियो कोन की भोजन करबै। बाबू, ए, ए, हो रंजीत। हाँ बाबा। आए गुरु महाराज का बाबू तोरा हाथ से भोजन में लिखिए बाबू। किया बाबा? बाबू, आए गुरु महाराज के बाबू तोरा माय बाप के हाथ से भोजन लिखिए। ए हो मित्र बाबा। हाँ। हमर माय बाप घर पर नहीं है। कतऽ गेल छै बाबू?